बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम वेलकम तुहद बेक लट सानिस यूट्यूब चैनल पे ये नाव कुक विद अमरीन सन अजिच रेसिपी वोस्तहाakh तो चलो करो इस रेसिपी स्टार्ट ये निमुत यह wostehaakh बे अत त्रोमुत chokander सत तो बे wostehaakh यह मिक्स यम सब्जी यम थमच छिलित चरित वन नमो यपर मस्टर्ड ऑयल वन करो वेट योताम यह पूरा गरम गि तो ये गो यह गरम तो अत द्राव स्मोक तो अत मज त्रो wostehaakh तो chokander यह बिल्कुल सिंपल तो ईजी रेसिपी ना ज़्यादा मसाल गसान तो ना ज़्यादा मेहनत लगान मगर टेस्ट वारिया ज़्यादा गसान वारिया ज़्यादा टेस्टी बनान अम पत् त्रो अत नून चमचा पेठ अम सत आब गसान रिलीज अम तो बे त्रो बे मे थोमुत यह रुहन यह नौ रुहन आज गर सू मे थोमुत कतरत तो सह त्रो अत मज तो करो मिक्स तो करो वेट योताम यह आब नेर अत 2-3 मिनट लगान योताम तथ पूर आब नेरान तो ये वो तुम कूत आब द्राव तो वन त्रो अती अत मसाल यह निमुत मे मर्चवांगन चमच 2-3 बे निमुत लद्र चमच 2 बस युत त्रो अत मसाल बे अत कहन मसाल त्रोन तो वन करो अत मिक्स मसाल वन कर वेट तोताम योताम अत सोरे आब गि ड्राई मज मज रोजन खलन दिवान ताकि यह गि तल बॉटम स्टिक कह ये दियो तुम नजर अत तेल द्रामुत नोन वन अत आब त्रो सह सोरे गुमुत ड्राई बिल्कुल रेडी गुमुत यह सोन यह wostehaakh अत लगान बिल्कुल 10-15 मिनटन मज गसान रेडी अत ज़्यादा टाइम लगान कहें बे अत एक्स्ट्रा आब त्रोन कहें अत पन्न आब तथ मज त्रोन मर्चवांगन तो लिदर बस सूस कर ड्राई तो बस यह गसान अथ सॉफ्ट तो तैयार तो गसान ये नून थोड़ा कम पहम अत त्रो मे बे नून चमचा तो थो अत वन इंडक्शन बंद तो करो वन सर्व वन कोर तम बतस सर्व तो तुम अगर सन अजिच सिंपल तो ईजी रेसिपी पसंद आमुत वीडियो करो लाइक तो शेयर बे दीजो पन फीडबैक कमेंट सेक्शनस मज अल्लाह हाफिज।